कहतानी सोच हो आरती बेने तनिका हो गइल हटच हो हमारा में दोष नइखे कहतानी सोच हो आरती बेने तनिका हो गइल हटच हो बिना गलती के कालर धरा गइल बा। अरे जिंदगी में टेंशन छा गइल बा का भइल बा सखी का भइल बा तो मेला में मजनुआ पिटा गइल बा कैसे मेला में मजनुआ पिटा गइल बा हां मेला में मजनुआ पिटा गइल बा मिक्स बाय राजा दिलवाला फुर के नारियलवा हम तो लाइने से आवत रहनी तोहरा के देखावे खातिर वीडियो बनावत रहनी ऐसे रोवा जाने जाने सब ठीक हो जाई कंप्लीट हो जाई जल्दी हटाऊ हमसे फोटो लीक हो जाई कंप्लीट हो जाई सब इज्जत मेला में छिटा गइल बा। अरे जिंदगी में टेंशन छा गइल बा का भइल बा सखी का भइल बा तो मेला में मजनुआ पिटा गइल बा कैसे मेला में मजनुआ पिटा गइल बा हां मेला में मजनुआ पिटा गइल बा कहाँ अब जाई हमारा आवो तरुआई जाना कमेटी के लोगवा हमार कोइले बा पिटाई जाना अरे जाना बड़ी मरले बड़ी अब जननी ना तना झमेल हो जाई माथा फेल हो जाई जल्दी आवा दिल वाला न तो जेल हो जाई नया खेल हो जाई अरे जिंदगी में टेंशन आ गइल बा। अरे जिंदगी में टेंशन छा गइल बा का भइल बा सखी का भइल बा तो मेला में मजनुआ पिटा गइल बा कैसे मेला में मजनुआ पिटा गइल बा हां मेला में मजनुआ पिटा गइल बा मिक्स बाय सहीना डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शाहपुर चौराहा कुशीनगर।